हाय तोर लाली बिंदिया। अउ वो जल्दी जावा ना, वो बदली करे हे, पानी वानी गिर दिही ना, त इहे रह जाहू। अच्छा ना गा, तिही छोड़ देबे। अरे बस में जाव भाई, एती खेत खार मन सबो परे हे, खातू नइ छिताए। अउ तोरो भाई मन साले मन हा फोन में कहिथे, "तीजा लेगे बर आंव का दीदी, कि तुही मन आहू का?" कहिके। हर साल तो तिही जाथा जी छोड़े बर, तेकर सेती बोलिस हे। मैं नइ जांव भाई छोड़े बर, जा तुमन हा। नइ कहन गा तो छोड़े बर, जावत हन, चल नोनी। हाँ चल ना, अब्बड़ बेर होगे, मामा मन देखत होही। हाँ जाव जाव, बस आए के बेरा होगे, जाव। चल महूँ खेत जात। हाँ जा ते खेत, हमू मन जावत हन, चल नोनी। पापा, भात संग माड़े को खा पी के बर्तन ल मांज देबे। गजब बेइज्जती है। नोनी, तीजा जात हस ना, त तोर ममा जगह ना बने बने कपड़ा लेवाबे आई। या, मैं तीजा कपड़ा लाय ल थोड़ी जात हंव गो। त काबर जात हस वो? मैं मामा के पूंजी के आधा हिस्सा ले ल जात हंव गो। हर साल सस्ता सस्ता कपड़ा म भुलियार देथे। अउ चॉकलेट खाबे का भांची, चॉकलेट खाबे कहिके अठन्नी वाला गोली ले देथे। चुप वो, ननक के भारी गोठ। कब होटल म लेके पिज्जा उज्जा खवाए, अठन्नी वाला गोली म भुलियार देथे। बात तो सही है। चल रे। अब वो तहूँ सोच में नाना जगह आधा खेत के हिस्सा मांग लेबे। हर साल सस्ता वाला लुगरा ल देख भुलियार देथे। अच्छा रे।